VIP Recording Studio, Khidasarai. Music by Shivam Sharma. चढ़ल जवानी तोहर 16 से 20 गे अब नयने तनी लेवे दे किस गे हे गे चढ़ल जवानी तोहर 16 से 20 गे अब नयने तनी लेवे द किस गे कहिए से पड़ल बानी पीछा गे एक बेरी यहाँ के पूरा देना छौड़ी हमरो जवनिया के इच्छा गे एक बेरी यहाँ के पूरा देना छौड़ी हमरो जवनिया के इच्छा गे बात गे आजू के रात गे जल्दी से आजो न छौड़ी की श्रद्धा पुराइए देना गे कि कमामा बनाइए देना गे मंजो न बात गे आजू के रात गे जल्दी से आजो न छौड़ी की श्रद्धा पुराइए देना गे कि कमामा बनाइए ना करबो छोड़ी तोरा पीछा गे एक बार यहाँ के पूरा देना छौड़ी हमरो जवनिया के इच्छा गे एक बार यहाँ के पूरा देना छौड़ी हमरो जवनिया के इच्छा गे विवेक बिहारी संजीत पुजारी तोरा हो छौड़ी तोरा पीछा न कहियो तू इच्छा पुराइए गे ए छौड़ी नहीं मन बहलाइए गे विवेक बिहारी संजीत पुजारी तोरा हो छौड़ी तोरा पीछा न कहियो तू इच्छा पुराइए गे न छोड़ी ओकरा मन बहलाई गे मले विकास के कहना गे एक बेरी यहाँ के पूरा देना छौड़ी हमको जवनिया के इच्छा गे एक बेरी यहाँ के पूरा देना छौड़ी हमरो जवनिया के इच्छा गे VIP Recording Studio, Khidasarai.